करबो कहे रहेच ना। हाँ। अरे चल करबो शादी। करबो। अउ सुनत हस? हाँ। अरे शादी करे बर तो करबो, लेकिन कोई सामान के जरूरत पड़थे का? अई त शादी करबे त सामान के जरूरत नहीं पड़ही वो। अरे का का सामान के जरूरत पड़थे बताबे त। त ते नहीं जानत होबस या? अरे नहीं जानो ना। त ते शादी करत होही त हमला नहीं देखे होबस वो। अरे नहीं देखे ना जी। सुनत हस सूरज? हाँ, किरण। शादी करबे ना, हाँ। त दो ठो हार, हाँ। चुन्नी, मंगलसूत्र अउ सिंदूर के जरूरत पड़थे ना। अइसे का? हाँ। त तैं एक काम करबे। हाँ। तैं इही जगह रुक। हाँ। मैं तुरंत मड़ई से खरीद के आत हूँ। ले ठीक है, हाँ। ठीक है, हाँ। कितना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। कितना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। ए ले किरण, माँ। ठीक है सूरज, हाँ। हाँ। कहाँ सो? कहाँ चल देसो? काया? कति डहर हा? यहाँ भांची कर बइठे हों, यहाँ दे। तोर भांची ल छोड़, एती घर डहर आ। काली आहूँ भांची, आज जात हों यहाँ। तोर ममा नहीं रह सके भांची, कइसे करबे यहाँ? त काय हो? एती ल देख के हाँ। कति ले? घर डहर ला। आई हाय, काकर बेटी कइसन सुंदर दिखत ना। ओ my God, ये त हमरे किरण बेटी हरे, किरण के बाबू। भारी जल्दी चिन्ह डरेस ओ। ताय आवे दे टूरा कोन हे? हे भगवान, ये त हमर घर सुपरवाइजर साहब आय, ते हरे किरण के बाबू मन इहाँ काय करत होही या? काय करत, चल देख नहीं। माँ। फेंक के देहूँ रापन, तीन चार गोंद हो जाही जगह। सुनत हस सूरज? हाँ, किरण। ए ले एक ठो वाला ते पकड़, हाँ जी। अउ एक ठो वाला मैं पकड़त हों। हाँ, किरण। सामने में भोलेनाथ के मंदिर ला देखत हस ना? हाँ जी। अउ भोलेनाथ ला साक्षी मान के तन धन मन से तोला अपन पति स्वीकार करत हों ना? ठीक है किरण, हाँ। मैं भी भोलेनाथ ला साक्षी मान के मैं तोला तन मन धन से अपन पत्नी स्वीकार करत हों किरण। ठीक है सूरज, हाँ। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। अगर मिलते जीवन में लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। हरामजादा, नमक हराम। दाऊ जी मकाम चाहिए। आज मोरे मकान में रहना अउ मोरे लड़की दिखिस रे नमक हराम। हरामजादा। नहीं बाबूजी, एमा सूरज के कोई गलती नहीं हे बाबूजी, जतना भी गलती हरे मोर हरे, मोला माफ कर दे बाबूजी। किरण, माफी हे तोला, तोर जैसे औलाद तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ओहो, ये तो अब्बड़ दिन में लइका ल हों बिचारी है, खा तकर शरीर में इलाका मामा के रेगड़ी कट रे, चल उठ। अबे ठीक, ओ मैं निकाल, चल रानी घर डहर। चल। एती आते हैं, एती आ ना, एकर तो बतावत हँव। काय किहिस गा मकाम ल किराया म देन केहेन त? मोर रहस ले काबर संसो फिकर का किरण के पा। तोर आँखी फुटऊ बने। धर। कस रे तोर मुर्दा निकलतिस कुलच्छनी। अगर मैं जानत रहेंव ना, इही दिन देखाइसे कहिके, तोला होवा साथ जमीन में तोर मुर्दा निकलतिस। नहीं ना माँ। ओती ल देखव। कहाँ? अई, कहाँ जात हस गा? घर जात हँव। तोर मुर्दा रेंगा जात हस, जा रहा, गिरहा, दोबला, जे थारी खतम कर, छेद कर, तोर मुर्दा निकलतिस, तेकर रोड मेड़ा मा लगा रे, जा रहा, हमन के नाक मेड़ा मा लगा देते हैं। देखत हव भैया, हमर सास लगा हे। अउ सास कथे नकटा हे दई। अब देख भैया हो, तुही मन बता, अभी शादी करतिस ते 4 से 5 लाख रुपया खर्चा आतिस, आतिस नहीं गा? अब फोकट में दमाद पाके भाव खावत हे। हाँ, हमर एक झन बेटी हे, ते 3-4 लाख कथस, 5 लाख खर्चा ती त करते में नहीं डर रहते। त एको रुपया खर्चा नहीं हे नहीं। हाँ। त एक काम करना। का काम? ओ 5 लाख ला मोला दे दे। आधार में। अई सूरज। काय बे, गाड़ी भर खवात हस? अई कहाँ जात हस ओ? घर जात हँव, कइसे तोर मुँह देखत खड़े रहँव रे? अई घर जात हस? त कइसे? त मैं कइसे करहूँ? ते तोर दाई कर जा ददा, मैं नहीं रखँव रे। मैं नहीं जाँव ददा, भका भक मारथे। नहीं त मोला छोड़ाथे रे। त मैं कइसे करहूँ? मैं घर जात हँव ददा, मन बधाई दे त देखत हँव। त मैं कइसे करहूँ या महूँ जाहूँ? त ओ जइसने बात हे तइसने हूँ रेसथे रे। ओ त महूँ ला। सुनत हस किरण? हाँ। अरे हमने तुम्हें प्यार किया किरण। हाँ सूरज। अपना समझ के। हाँ सूरज। अरे हमने तुम्हें प्यार किया पगली। हाँ सूरज। अपना समझ के। हाँ। लेकिन क्या तेरे बाप ने पीटा हमें तबला समझ के? ओ सूरज, हमन गलती करे बर तो कर डरे हन। हाँ। बगैर माँ बाबूजी से पूछे शादी कर डरे हन। कर डरे। त चल ना मिलके माफी मांग लेथन कथों। काकर करा? माँ पापा करा। मैं नहीं जाऊँ रे दादा। ते नहीं जास रे दादा। आहा। तीसरइया सोटा तैयार हे रे दादा। चल जाबो। जाबो? जाबो किरण। ले चल। ले चल किरण, चल किरण। कोने झगरा होथे? हेमलाल, कोने झगरा होथे बेटा? अतेक रात कन कोने झगरा होथे रे? ये बुधू। काय गा? आज बेटा, आज तो कोने झगरा होवत हे रे? कति डहर? आज तो बस्ती डहर जाबो बेटा। ओ टूरा होही हेमलाल हा, बहुत झगरा हे ना। बिया का होही बिया हा? हाँ। होत होही झगरा काकरो संग। कइसे करबे बेटा, सियान आदमी मन ह निमाड़ हे रे। दादा, ओए। यह दे का हरे गा? कते हरे? इही त कलयुग के रावण हे बेटा। अउ ये का हरे गा? ये मंदोदरी हरे। अउ ये का हरे? ये रोगहा मारीच हे बेटा। अउ ये का हरे? सीता ये हरे बर आहे। अउ हम कलयुग के बजरंग बली। जामवंत के वचन बेटा बजरंग बली। क्या है पापा श्री? बेटा, ते बात ल नहीं समझथस रे। हाँ दादा। इही बात ल ते गौटिया ल बता। हाँ। मार पीट के गली गली घर हाँ दादा। निकालिस बेटा। मैं कहे रहेंव आज वो दिन आगे रे। तै बस्ती डहर जाबे, हाँ। भाटापारा जाबे, हाँ। ए तीर तार ला मैं कहूँ बेटा। हाँ। कैसे कबे? कैसे कहूँ? गौटिया के टूरी अउ साहेबा हे तेकर लटर पटर हो। का दादा? मारे हे बेटा। अतका दिन ले हमन ओकरे बनी भूती करेन, ओकरे नमक ल खाए हन। ओ दगड़ गौटिया के बेइज्जती करबो दादा, हमन अइसन काम नहीं करन दादा। वाह रे बेटा, वाह रे मोर अक्कल वाला बुधू, मैं तोला अक्कल नहीं हे कथंव, मोर ले जादा अक्कल वाला हो गेस रे बुधू। ठीक कहाथस बेटा, सब दिन ओकरे जहजात ल खा के हमर जिंदगी पहा गे। ओ कर लिस ते कर लिस बेटा, मार लिस ते मार लिस। ओ हमर मालिक ए, हमन ओकर नौकर अन। ओतेक बड़ मालिक के का बेइज्जती करबो बेटा? तेकर ले चल कलेचुप। चल दादा। चल बेटा। भागीरथी। अउ का होगे गा? सुन तो भागीरथी, तोर लइका ह मोला समझाए के बहुत प्रयास करिस भागीरथी, लेकिन ओकर बात ल नहीं समझ पाएंव। आज के जमाना में ओइसना ईमानदार वफादार नौकर मिलना मुश्किल हे भागीरथी। ते समझबे गौटिया दादा। आज ओकर ईमानदारी वफादारी ल देख के मैं ओकर नाम में 4 एकड़ जमीन रजिस्ट्री करहूं भागीरथी। हाँ दादा, हाँ गौटिया दादा, ये बुधू। ओ दादा। देख तो बेटा, तोर काम ल देख के गौटिया, तोर ईमानदारी ल देख के बेटा, 4 एकड़ खेत तोर नाम में चघा दिस। हाँ दादा। अब हमन ल नौकरी चाकरी करे के जरूरत नहीं हे। घर के खेत ल कमाबो अउ घर में सुंदर कर ले खाबो। चल दादा। चल बेटा। हाँ, हेमलाल साहू जी, आप मन के डहर ले 50 रुपया सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया भैया। सादा हे, माइक लग बना दे भाई, माइक वाला। हेलो, देख ना। अतेक बड़ बड़ माइक रखे भाई, एकदम सादा कर दे से, इको इको डाल। Hello, hello, check, hello, bass डाल। Hello, hello, check, hello. Hello, hello, check, hello, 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 check, hello. या, हाँ जी, बुद्धू। ओ जी, टेंगो वाले। या। आज ले वो टेंगो ल भुलाए नहीं हस यार। भुला की भुला दो यार। या। देख तो सुन ना। हाँ। ते किरण ला का मानथस? मैं किरण ला दीदी मानथंव। हाँ। अउ मर जाहूं तभो ल मानहूं। वाह। अरे मर जाबे त कइसे मानबे यार? मर जाहूं तब पितर में बरा खाए बर आके मानहूं यार। ओहो, ये दे आदमी के लंबा चौड़ा हे खाली। त सुन ना। हाँ। अब किरण मोर शादी होगे जी। हाँ रे। त मोला का मानबे यार? त मेला का मानहूं री? जा, नेता को दन जाथन, तोला कुछ नहीं मानन। वाह। अरे भैया, गांव गोतरी में रहिबे ना, त नता गोता माने लगथे हाँ, यार। नता गोता जानते नहीं है। अच्छा, मतलब बताए लगथे। हाँ। देख, ते शहर या गांव देखथस, हाँ। साहेब, साहेब कहिथस, अब तोला साहेब नहीं कहना है, सीधा डायरेक्ट बोलना है ना यार। भाटो। ओए! अरे भैया, ते मोला कहिबे जी, भाटो। का कथंव बे सारा? हाँ भैया, बजरंग बली। जय श्री राम। जय जय श्री राम। सूरज, किरण। हाँ बाबूजी। सुन तो बेटा। हाँ बाबूजी। तुमन तो अतका बड़ गलती करे हव कि बिना बताए भगा के शादी कर डरे। कर डरे। सही बात है बाबूजी। हो सकथे तुंहर गलती ले गांव वाले माफ नहीं करे। नहीं करे बाबूजी। सियान मन कथे, अगर बच्चा कहीं जांग में मैला कर दिस, हाँ। तो ओला धोए जाथे, काट के फेंके जाए। सही बात है बाबूजी। तुंहर गलती माफ करत हंव। हाँ। अउ आज से ना घर के जिम्मेदारी तुंहर हे। हाँ बाबूजी। तोर माँ दूनों जाथन हमन तीरथ धाम। अच्छा। ठीक है बाबूजी, हाँ। आप मन तीरथ धाम जाथो बाबूजी? हाँ। अरे तीरथ धाम जाए बर तो जाथो, लेकिन कब तक के वापस आहू? हमन ला हफ्ता 15 दिन लग जाही। हफ्ता 15 दिन? हाँ। ठीक है बाबूजी, जल्दी आए के प्रयास करहूँ। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह। आई पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी। आई सूरज। हाँ। आ या, माँ के पाँव पर ले वो। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा, घर जिया दमाद।